गहणो धोण वाळो आयो भाई, गहणो धोण वाळो, गहणो एकदम टकाटक, एकदम चमकदार करे गहणो। कई गहणो धोण वाळो तो भाई घरे कोई है? बढ़िया तिमणिया है, बाजूबंद है। हेम को गहणो एकदम टकाटक चमकीलो करनो हाथों हाथ। छक्का हो रा। कुण हेला करे बारे? कुण आयो बारे? कुण हो भाई थे? कुण हो? गहणो धोण कोनी, गहणो वाळो, गहणो धोण वाळो। केड़ो गहणो धो? गहणो एकदम तिमणियो है, हेम का गहणो है, बाजूबंद है, एकदम चमकीला कर दो। जण नुओ लावे जेड़ो पड़े एकदम। धोण में सूं लेन ना आजो तो। अरे लेन कोनी आवो, नी तो कई घरों में आछा कर लेने हैं गहणा। सारा धोवो। एकदम टकाटक। लेन तो को जो। ना, ना, लेन के काम जाऊं, थे मातू बरी लेन के काम जाऊं। मारे घर का आया मन बड़ा आका करते लेन ना के तो ठोक। अरे, इयो मैं पछा करूंगा, हाँ, बस गहणा आछा करना आया हूँ। तो धोई दो तो केड़ो धो गहणो? गहणो एकदम चमकीलो करो, मतलब आ नुओ लावे जेड़ो गहणो एकदम टकाटक करो। मरे केड़ो आदमी है, के ले ही जाई परो, के विश्वास मन। अरे लेन को जाओ, लेन की कर जाओ। फिर वो एक दरी लान बिछाओ। के ते केड़ो ही धोवो थे, ले ही के तो तिमणी मेरे। अरे ले, थे माथे ऊपर ही लेन तो की कर जाओ मैं। एक और मेरी एक और तिमणी ही धोई दो। मारे पास आई नहीं मारे पर ने। पहले देख पाणी लोटो लेन आओ, पहले मन पाणी पाओ, पछे थारे गहणो धोऊं एकदम टकाटक। मैं हूँ तो कहूँ बूझी। पावे फोन। मेरे कमावण ज्ञान की उड़ा के। घरे हमने देखो पाणी को पावन केड़ा आदमी है कि हम बैठे ही नहीं हुई जे पाणी पावन काणी देखो तो। हूँ तो बैठ 50 जणों ने ठगियो, खास जणो होना गहणो भळो कर मैं ना एरो। ए, होण ले कटे। कोण लिया? एक बार भर ले नहीं, पर थारे गहणो धोवाणो है तो। हूँ तो हजारों मिनखों ने ठग ना रो, नहीं पाणी पावण की आस नहीं है। एक लोटो लेन आओ, गहणो धोवण जो फटाफट लेन आओ रा। लो। हेटे बे गयो, गहणो लेन आओ रा, गहणो धोवण कियो थारे? मेरे राज हाल घड़ी तिमणी धोवाणो, केड़ो धोवो थे? अरे केड़ो के हूँ एकदम टकाटक धोऊं। ए के मो? ए औजार है गहणो धोवण का। हाँ। पीछे देखो, पीछे। ओ, इमे के है? इम केमिकल है धोण को। केमिकल हूँ मेरे को धोणो। अरे ले, आछो होई के, हाबू है, हाबू है, हाबू है। ए दो बूंद इमे। हम तो लियो फटाफट। तो तिमणी धोई दो पहला। घर का आयरा राखो कारी कहीं ने घर में घातियो है के। 2 मिनट में एकदम केमिकल तैयार हुए। केमिकल कर, ओ, लेन जाओ पर ना जो विश्वास के थारो। लो, हूँ लारूं तो झाली राखूं इने। अरे थारे झाले के राखो? ना थार के भरोसो पर है, मिने को मन भरोसो को ले ना आज हम कम मुंडू काढ। ए, रुको तो खरी, हमारे एकदम टकाटक करो। हमन दो दो। उनको नहीं होए तू झालो। अरे लेन नहीं जाओ, मेरे तो सामान पड़े होता है। सामान पड़े है, खोखलिया पड़े पड़े थे, तिमणी लेन ना आज हमारे हाथ लागो तू धन है। अरे लेन नहीं जाओ के? ये लेन जाता मैं कई मन को थोड़ी मार्कन दवाता। बा तो हागरी आव के नयो मो। वो केमिकल है एकदम बढ़िया। हमारा देख कर चमके दी एकदम धोळो करो यो। हागरी आसु भो भेरो जी तो। हाँ, वे तो है, हागरी धो तो। आवड़ा थे छता। कितना धोवड़ो है, आ मैं पड़्यो कर माथे, धो आप कोनी कि धो कोन थे आप? मार तो आया ही कोन, कोन धोवणिया एक बार की नहीं भळ धोया मिनख। हाँ। मैं तो धोया ही कोन, हेंगों की धोळा घणा ही किया तुमने। ओ थारे में तो गयो टकाटक एकदम। आओ, आ पाणी पीळो की करो यो? पाणी तो मैल उतरियो मातो, पीळो पीळो मैल है। पीळो पीळो मैल की करो तो मो गळियो नहीं है कई? अरे कई को गळियो नहीं, थाने विश्वास कोनी, वो मैल है के? हूँ ढोळ दूँ? आ ढोळनो तो, ढोळनो थोड़ी है के? ढोळनो आती है, थोड़ी ढोळनो है कोई। हम ते हुका ना होता पर हूँ टकाटक उड़ो हम इने हजू म हुका ना हूँ। हाँ। म हुकाणो पड़ी, तो बारे दे हुका ले जी। ये हुका दूँ। बे बूंद गया पर हुकाणो आरू। हम हूँ ले गयो। आज तो खासो कम कम 2-3 तोला हेम निकळ गई कई मो। 3 तोला हेम खरो है आज। आज जुगाड़ बण गयो एक को तो। ओ, थोड़ी मोरे केमिकल ढोळ दो। हम उजो लारे आए कटा। ले। बे तिमणी हुकाण कीड़ा है, जड़ उजू पर जाए दिन फटाफट। पण लारे आई रत कटा। ठा पड़ गयो तो बस उजू काम है। भाई, वो मिनख कोनी गयो? ये कोनी गयो नी, ओ के मिनख? हैं? मिनख कोनी गयो, पर भूत आ के कोनी गयो? ओ बाप कांई लेन गयो पर नी। आए भाई, वो तो बात है। इतनी भामी क्यों के मिनख मजूरी ले गयो कोनी की गयो। वो तो गयो, वो गयो पर मिनख। मेरे तो फ्री में धो दी थी, पण मैल लेन गयो आगो ही। ओए ढोड़ियो मैल तो ओपड़ो पड़े। बेटो, फ्री में धोन गयो ओपरो। आए भाई, यो तीमणी हो रे रे, धोळो की कर दी है। केड़ो धोयो? टाबरों पापा आया तो आखा ही करी। केड़ो ही धोन लेन गयो, ठालू फूलू बहुत खा। का मां पापा आया, मने हाका के किता ही कर। कुण गिये? हूँ तो आ बैठी। इत के करे? ये चीज किता? मैं बुन आज पंचायती करे आए कोई। एक भाज लफड़ो हो गयो। लफड़ो के हो गयो? घरे काम है कोई बारे फिर वो हो गयो, मैंने कहा पंचायती करबो, धोरा बरू हुड़ा। अरे धोरा बरू के, आज एक मोटो खपिंदर पकड़ियो मैं तो। के पकड़ियो? बुन के एक वो गहना धोवे हो। हैं? गहना धोवे हो जको वो के मन को गहना धो दो, होना तो ले गयो मा तो तमणिया ने वो जको सामान हो जको हैंग धोळ बग पड़ियो मन को। एक सोर पकड़ायो पछे। कड़ सोर पकड़ायो? के करे वो? वो होना गहना धोवे है। तने घंटा स्याणा लाग गया पकड़बा, पुलिस थाने अंदर आयो हमें हाथों हाथ। कना? हमें अंडे 5 बजे। बहुत दूर अपने ही तो आयो बहुत। हमने ये तो ढोणी तो कोई नहीं, पार पार गयो क्यों? हमने ये तो आयो। तो कहीं थे तो कहीं धोआयो कोनी? मैं आज तिमणी धोआयो। ते धोआ थे दियो? हाँ। तो देखियो, वो धोळो होयो, वो तो गजब कर दिया था तो न्याव। मैं देखियो कोन। के देखियो कोन? आगो काट के धोआयो मैं। 5 लाख रो तिमणी मिटान मेल दियो ते, वो मत हो, वो ले गयो। थोन केटा ले गयो? तो ले गयो, बस मैंने घणा जणा देख्यो है कि धोळो बग कूड़ पड़्यो तिमणियो। हमने तो कोनी देखण नहीं को आयो। देखण के आयो था, देखियो तिमणी हमारे है केड़ो हमें। तिमणी वो हेंची बैन कोई तोड़ियो हो, कोनी मोह मिली बो पड़ी। वो पण वो धोळो हो गयो, के मैंने कहूँ धोळा होया धोए जगह, होनो ले गयो ऊपर, वो धोळो धोळो रे खाली। ठान मो पाणी धोयो जन पीलो होयो, मेरे तो। तो वो पप काट दी, बहुत ले गयो। तो दादो केड़ो तुम मिटा दियो वो। मिट्यो को। ऑटो में जबान फेर बो करनो आ उभी रे। तो लेना आदो केड़ो मिटायो, देखो तो खरी ठांद पड़े। ए धमकी तो एड़ो के तो हार पस ढोणी रो आज को कोनी आवारी कोई। ढोणी को तो तिमणी का ना तुमको ढोणी थोड़ी रही जे। तो बहन तो हम धो दियो आज। धो दियो, रुपये 5 लाख नुकसान करा दियो थे, बैठ बैठ गयो। हूँ लेना हुए। दे ना उड़ा, टिकड़ा। अरे, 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 धोळो फट हो गयो, हदाल जड़ भी ही कोई। हमें उन्होंने मुंडू की कर बताओ। कि तो कहीं कहीं हूँ लेन तो जूं। अच्छो एड़ो धोयो है लो। ओए, मैं एम तो हैंग ले गयो, धोळो बग कर दियो, हैंग दे, बैठो, बैठो, तने ठा पड़ी कोन कोई, कितनी बार कह्यो, ए दे, आदमी हमने घर में नहीं गात रो। मान ले के तने धणी के कह्यो के हूँ धोन दूं आसो के। के धोन दूं, ते हाथ धोपी कोनी, रोज हाथ धो दे। मैं जणे कदे यदि मिन को धोन जे मेरी धुवाई दूं तिमण। के तिमण धुवा दे, और नुकसान हम कौन भरी? हमने जूत लगा दिए, 5 लाख नुकसान कर दियो घर में। हमें आओ क्या में बीड़ी तो? बिलूड़ा है क्या में, हमें वो मेल दे, हावड़ा। पेरे एड़ो तो है कोनी। क्यों कोनी पेरे एड़ो? क्यों धोळो बग कीड़ो बगबूरो। जो हम बन लिखा ना, हमने के बन, धोन मिटाया, केटा कलम लम दे तो केटा। जो ठा पड़े, थोणे में पकड़ूड़ो है। चेक जो तो। चेक जो। हमें चेक जो, हम मेल दे आओ। पेरे एड़ो। तो सभी भाइयों, तने वीडियो केड़ो लागो, बढ़िया लाग्यो है तो थोड़ो आगे शेयर कर दियो। है मैं तो शिक्षा हारू ही बनायो, क्योंकि एंदे आदमी ने घर में नहीं गाणो सीजे के तिमणी धोन ले जाए, बे हेम हेम ले जाए, तो मारे कोनी को धोयो है, ओ पड़ियो है, रेडी रेट है एकदम है। तो हकरो लाग्यो तो कमेंट जरूर कर दियो। एड़ा आया करे घर में, कोई घर में नहीं बारणो सीजे, बे केमिकल नॉन लेन जाए परा, होनो होनो लेन जाए परो, एन ला खोट खोट राखन जाए परो। तो हमने एड़ो कदी मतलब एंदे आदमी को कोई होनो करणो नहीं धोणो कदी भी, ध्यान राखणो। धन्यवाद।